सदर आसिफ़ अली ज़रदारी चयो आहे त फ़ौज ईमान इतिहादु नज़म ऐं ज़ब्तु बरक़रार रखियो अज़ीम क़ुर्बानी बहादुर पुटन जे पुख़्तज़म जो मिसालु आहे सदर आसिफ़ अली ज़रदारी बीर अली वारे इलाइक़े में शहीद फ़ौजी जवाननि जे जनाज़ नमास में शिरकत कई शहीदनि जी जनास नमाज़ में आर्मी चीफ जनरल आसिम मुनीन जनरल साहिर शमशाद पहिरढ़ी वज़ीर इज़ाक़ार घरु वज़ीर मोहसिन नक़वी ऐं ॿिया शरीक़ आसिफ़ अली ज़रदारी जो वधीक चवणु आहे त बहादुर जवाननि क़ुर्बानी खां कड॒ बि नाहे घबरायो पाक फ़ौज हमेशा महारत जो आला मिसाल क़ाइमु कयो आहे ॿिए शहीद फ़ौजी जवाननि जा मर्ण आबाड़नि इलाइक़नि में पहुचाया विया जिथे शहीदनि खे फ़ौजी एज़ाज़ सां मिटी मां हवाले कयो वियो रहे त गुज़रियल उत्तर वर्ज़िस्तान में फोर्सिस जे चेक पोस्ट ते दहशतगर्दनि हमले में लेफ्टिनंट ले कर्नल कैप्टन समेत सत जवान शहीद थिया हुआ जॾहिं त फोर्सिस जी जवाबी कारवाई में छह दहशतगर्द हुआ